आजा माँ, लागा किमे आराम सा? तो कोई आराम नहीं बेटा रे। हो जाएगा, हो जाएगा, चल। ग्लूकोज चढ़ी, सुबह सुबह लागे है ना। ले चा बनाऊँ, बैठ जा आड़ै। सुणै है के? आगे थम? आ गया हम तो, माँ की संभाल भी राख लिया करे। क्यों, मन्ने के कर दिया इसा? चा पाणी रखी, मैं गोली गप्पा, गोली किसने दी थी? आपे ली थी माँ ने तो। फिर तू कोन दे सके थी, तू क्या लाग रही थी करने? तो माँ बताई तो थी मन्ने थारे तक कौन सी गोली। बताने दवाई दे दी, हैं? बताने दवाई दे दी के? बेटा रे, मन्ने के बेरा था, मन्ने तो बहू तै पूछी थी, अक बेटा कौन सी गोली लेणी है, मन्ने तो पढ़णा भी ना आता। या न्यू बोली लीले पत्ते में जो गोली है वा ले ले, मन्ने तो वा ली थी बेटा रे। तो माँ, मन्ने तो थारे तै कही थी, अक नीले पत्ते आली गोली लेणी है, अर मेरे दिमाग में थोड़ी सी भी ना रही, अक माँ ने इतना ध्यान ना होगा, अक कौन सी नीले पत्ते की गोली है। या एमबीबीएस कर रही है के? अक पढ़ लिख रही, के कर रही है, न्यू बता दे या। लीले पत्ते का पड़े हो डब्बा में, न्यू बता दे एक बार। ये लखण रहे ना थारे, तो इसने जी तै मार दोगे तुम। किसी बात करण लाग रहे हो थम, अर मन्ने के जाणबूझ के करया यो सब? और बात भी मैं करण लाग रहा हूँ। मार मार धौल जी लिकड़ जाएगा मैं। ये कोनी किसकी के संभाल रखनी, किसका क्या करना है, अपना मेकअप करो और चाल पड़ा है बस। मेरी संभाल कोना सकती कोई सी भी। ये तो तड़के झोला ठा के लिकड़ ले है। उनका बेरा ना कौन सी कूण में पड़ी रहे है। माँ। मन्ने तो बेरा ना लगता ना। बोल रे माँ, संभाल करया करे। मारो जी लिकड़ जा तेरा रपटा में। ए बेटा, मारनी हूँ ना, एक मूसे वाली गोली दे दो, मार। सल्फास की दे दे इसने। माँ, कट जाएगी रांद इसकी। किसी बात करण लाग रहे हो थम? मैं तो सारा दिन तो थारे आगे पीछे हांडे जाऊं, और इसते फालतू के करूं, थमे बता दो। तम दोनों को होड़ी कोनी आई थी ना, जब भी दाम रहा करते मेरी माँ। और आप जब कोई भी, ये कहूँ रे धरती में। बेटा रे, या कहते सै हांडे जाऊं, हांडे जाऊं। हम तो बगड़ में हांडती भी ना दिखती है। को डाणे में कड़े लिकड़े है, को डाणे में कड़े बड़े है। कमरा में तै लिकड़े जब दिखा ना माँ तने, उसमें तो कोन लिकड़ती, घुरखरी में तो यार। बस हाथ जोड़ो। समझ गई के? आगी समझ में? ठीक है माँ, आगे टाइम के टाइम मैं खुद दवाई दे दिया करूंगी। जब संभाल तो पल नहीं राखी ना, जब माँ तो गोली, दवाई, चा, पाणी, रोटी, टूका नहीं दिया, तो फिर तने मैं बताऊंगा, हिसाब को करो करे। चा बना चल के। आजा माँ भीतर। ए, माँ, चल माँ। आप चली जाएंगी, क्यों ना? चल। आजा माँ, तू भी कोन करने दे किमे, तू भी नाट जा पहले तो। पाछे नु कोई संभाल कोनी कर दे। सविता बेटी, ए बेटी, चा ल्या एक कप। ले बेटी। लो। बना रखी थी के? चढ़ाए रखी थी। अच्छा, ठीक, समय सही टाइम पे आ गया। रोटी भी घाल लूं बाबू? ना बेटी, पहले चा पीऊंगा, फिर देखूंगा, रोटियां इतनी भूख कोन्या। ठीक है। अब तेरी माँ किन्ने गई? माँ तो घेर में जा रही होगी। चलो, किमे काम धाम करके आ जाएगी। रोटी टुका तो बना लिया ना तने? हाँ, रोटी तो बना ली। ठीक। माँ की तो आसंग ना थी ना, इब दवाई लेके आए थे। तेरा गला के हो रहा है बेटी? आसंग कोनी के? डॉक्टर के जाया, जुकाम खांसी हो रही सै किमे, टेम तै दवाई गोली ले ले, पाछे बढ़े। ना बाबू, आसंग तो है, तबीयत का तो कुछ कोनी हो रहा। तो फिर बेरा ना किमे मायूसी बोल रहे है, तेरे तो बोली में बहुत फर्क आ रहा है आज। बाबू, थम तो थारे बेटे ने समझाए सको, सारी हाण मेरे पे चिल्लाए जावे, मेरे पे हाथ ठाए जावे, के अच्छा लागे है? हाथ क्यों ठावे बेटी तेरे पे? बात तो भी बात हो सके है, यो कौन सा मतलब सै कि मन में आया जब हाथ ठा दिया, कोई सुन्नी थोड़े है तू। अरे ये बात बेटी तेरी माँ ताई बता दिया कर, वो समझा देगी उसने। माँ तै तो बाबू कहण का किमे फायदा है कोनी, थमने तो इस बात का बेरा है, मेरी तो माँ सुणती है कोनी, अर माँ के सिखाए पे तो हाथ ठावे हैं, तो माँ तै कहण का फायदा भी के? बता, या लुगाई ना, बिना किमे सुणे बिना अर बिना किमे लिए बिना मानने कोन्या। अरे बाबू, मैं तो अपनी ओड़ तै कोई कसर ना छोड़ती माँ की सेवा करण में। ए फिर बेटी, भी मन्ने तो बेरा है, सवेर तै सांझ ताई लागी रहे सै, घर का भी करे सै, घेर का भी, इस टिंगर का भी करे सै, लत्ता गाबा का, रोटी टुक्का का। अर मैं वो हितेश तो बेटी खेत में चले जा, हमने के बेरा घर में के हो सै। ये बात तू बताया करे ना, न्यू कितने ही दिन दाब रखेगी? बाबू, थारे आगे भी आज मन्ने नुए सोच के जिक्रा करया है, के बेरा थारा बेटा थारी मान नी जावे, तो थम तो समझा ए सको। अर मैं मेरे माँ बाबू आगे भी जिक्रा ना करती नू सोच के, अक उनके भी दुख होवेगा, खामखा ही बात बढ़ेगी। ना ना बेटी, तेरे माँ बाबू आगे ना करिए जिक्रा, उनने भी क्यों टेंशन देवे। अर छोरे ने मैं समझाऊंगा आज बढ़िया ढाल ते। कित सै वो? इब तो बाहर जा रहे हैं। आ जाण दे उसने, मैं लूंगा उसकी क्लास। वो किमे घणा सांड छूट रहा है के? ना खेत में जाता, ना और किमे काम करता। बता, बालकां ने और तंग करे है घर ने रह के। जा, कर ले काम, मैं समझाऊंगा आज उसने। हाँ। एक तो बता, इनका काम धंधा करो और फिर ऊपर ते सुणो, और हाथ ठाओ वो न्यारा। जमा ए शर्म कोन्या, लुगाई के ऊपर हाथ ठाते हैं नहीं। अरे सुणै है के? उरे सै के किते कूच गी चुगली चाटे करने? आ जा, जब तै तेरे घरवासे में बड़ी हूँ ना, किते बैठण उठण का टाइम कोन्या मेरे धोरे। बता, के बात सै? बात सै, वो बहू ने छेड़ कर रुआ कर अड़े लुक के बैठ गई। क्यों? के मांगे हुआ तेरे? काम ना करती, के ना करती, तेरे सेवा ना करती। अक तन्ने आदत सै रुआउण की। अच्छा, तो बहू का ही माती बण का है। अरे कौन सुसरी घोड़्यां की सुसरे आगे अपने दुखड़े रोया करे? अर काम कर लेगी तो के घट जाएगी? मैं कहूँ एक एक बिलांद की बहू सै, घरवासे ने रुआ रही है पूरे ने। अरे तो तू ना सुणेगी तो किस आगे अपना दुखड़ा रोवे कि ना? तू सासू सै, कौन की के सै, दुश्मन सै के? तेरी ए बहू सै, बुढ़ापे में तेरी सेवा करेंगी। अर क्यों अपने बुढ़ापे ने खराब करण लाग रही सै? धरती में पां टेक ले, घणी मस्त आवे मन्ने। वाह, वाह, दुश्मन तो मैं बन रही हूँ इस घर में, ठीक? तू उसकी मेर ले जा, और मेरी कदी मेर ले है? मैं तेरे फूक के राखी हूँ, मैं तेरे ब्याही जा रही हूँ। अरे थमने नू ना दिखती, या बुढ़ापे में सारा घर का काम करे, धंधा पीटे जा, हैं? और मेर तू उनकी लेवे, मेरी ना मेर ली जाती के तेरे ते? जाण बूझ के आगे भाजेगी, उन ते अगाऊ तो फिर मैं क्या करूं? अपने खाटली में पड़ी रहा कर। अगाऊ, अगाऊ ना भाजती, यो पड़्या दिखा है। जै ना करूंगी ना, तो तू भी कहेगा, अक वो काम धंधा क्यों ना फूक लेती, आगा का करूं ना, तो तेरे भी सुहान ना होती। अरे मैं तो किसे ने कुछ ना कहता, जिसने कहूं वो मैं पड़ा है आगे। मने खेतां तो फुर्सत ना मिलती, बेच दूंगा इस लंगार ने, ते डोली ठा के हांडियो घर घर, लासी किते ते, दूध किते ते, आप बेरा पाट जाया था हमने। काम का शान दिखा रही है, कितना काम हो गया। हाँ, ये डांगरां ने बेच दे, कुछ ना करे तू, तू नू कह दे मैं खेत में काम करूँ। अरे बहू घर का काम कर देंगी तो क्या हो जाएगा, और ना काम करेंगी ना तो मैं भी कह दूंगी और छोरे भी कह देंगे, कहो क्यों ना गए, उन्हें ना दिखते के माँ दुखी हो रही है। अरे मैं बीमार लुगाई, फिर भी काम करूँ सूं, ना सुहान होती तन्ने भी। अरे तो बण्यावण पहले भी तो करया करती है, बहू ना आई थी जब, ईब के तेरे पायां में बेड़ी लाग गई। वो उम्र वो आए रह के लुगाइयां की, हैं, घटती बढ़ती कोन्या के, के मैं भी ईब बढ़ रही सै, हाड गोडे इतने चाले जांगे के तू अपनी बता दे। तू नू का नू रह रहा है, इब खेतां में तो घरां आके बैठ जाएगा, आ गोडे दुखा हैं, मेरे नहीं दुखते। बस जबान चलवा लो कितनी भी, या एक हाथ की जबान चलावे। हाँ, मेरी तो जबान चल रहा है, तू तो उसकी मेर ले जा, ठीक सै ना? अर तन्ने जो करना है कर ले। तू कदे ध्यान दे अपने बातां तो ऊपर है। क्या ध्यान दूं? तू कदे मेरी हिमायत में बोलता तो बोलूं, वो उसकी हिमायत में बोले जागा। अरे तो गलत सही तन्ने बेरा ही कोन्या, घर में क्या होना लाग रहा, के ना। तो सही बात करेगी, तेरे कानी बोलूंगा। राण दे, तू आज ती तेरा कै साल हो ले ना पल्ले लागे, तू आज ती मेरी हिमायत में कदे ना बोल्या है। हे भगवान। दूसरे की लुगाई की हिमायत में बोल जा, पर अपनी लुगाई की हिमायत में तू जिंदगी में नहीं बोल्या। अर ना कदे बोल्या। इब वे काल की टिंगरी आ रही है, इब उनके उसमें बोलण लग गया। मेरी कदे करी है तने? अरे मन्ने घर बसाणा सै, मन्ने पाड़ना कोनी तेरे ढाल। यो तो देख लिया, तू ही बसाण के काम करया, के उजाड़न के काम करया। बात सुन ले, काम करेंगी तो अच्छी लागेंगी, ना तो किसे ना अच्छी ना लागे। तन्ने भी मैं नू अच्छी लागूं जब काम करूं, ना तो तू भी लात मार के मन्ने इतनी बाहर काढ दे। ये किस तरह टाडण लाग रही है, न्यू शर्म नहीं आपका आदमी तै किस तरह बतला रहे हो, गली में लोग सुनते होंगे, पर ना शर्म तार के धर रखी है भाई। तू इतना छो लेकर ना मेरे सर पर चढ़ गया, तन्ने ना बेरा लाग। अरे ये जोड़े दो हाथ। के मैं ठीक करे है, गलत करे है। ओ ना कहूं तेरे ताईं के मैं भी कितना मर कितना पड़े। तन्ने बुलाया था के तू मेरे ती कह जा, तू उनके मेर में मेरे आगे फूक जा। क्या थी याद है तू? बीमार लुगाई मैं, अर नू चिल्ला चिल्ला के मेरी इसी तिसी कर लो थम, फूक दे मन्ने ठा के। सविता, ये एक काम कर, एक कप चा बना दे, तेज अदरक गेर कै, सर दुखै आज तो। के बात जीजी, थम सब मन्ने के समझ रहे हो? मेरे तो नुए ना समझ में आती, मैं नौकरानी हूँ के इस घर की? के हो गया? नौकरानी की के बात कह दी बाणे? मन्ने को तेरे ती पोछा मारण की कही ना, घूंट चाय तो मांगी है। तो थम सारे तो मेरे ऊपर इसी ढाल चलाए जाओ हो, जणु तो मैं इस घर की बहू कोनी, नौकरानी हूँ, जिसका किमे हो जी करे कुछ हो कह के खड़ा हो जाए। ये क्यां तै भरी पी बैठी है? मन्ने तो चाह की कही के तू तो अजीब अजीब बात करण लागी। तो मैं तो थारे तै पूछणा चाहूँ, जी तो मेरे भी होगा, किसे ने मेरे बारे में एक बार भी सोची है अक मेरे ऊपर के बीते? थम तो कुछ हो कह के खड़े हो जाओ हो। आई, मन्ने के कह दी बेबे? अर किसे और का छो मेरे पे क्यां तै तारे है तू? अर जै तन्ने इतना बुरा लाग गया है ना, अक मन्ने चाह की क्यों कही है, बाणे मैं तो टाल कर दूंगी, घंटे का आराम करके खुद बना के पी लूंगी। मेरे ते तो किसे ने इतना हक भी ना दे रख्या इस घर में, अक मैं छो ए ठा लूं। ए बेबे, ये के हो गया? किसने के कह दी? फूकेगी मुंह ने तू। क्यों, थमने के किसे बात का बेरा कोनी? अक थमने थारे देवर की हरकतां का ना बेरा? कदे भी मेरे ते सीधे मुंह बात ना करते, ले है बात गेल हाथ ठा दे हैं। तो हाथ ठा दे, मन्ने तो कदे ना देख्या बेबे। अर देखूं भी क्यूकर गी, मैं तो एतवार एतवार ने घरां रहूं हूँ, उस दिन यो बाहर पड़्या रहे। तो या ही तो बात है। और नू ए माँ, नू बताओ, सवेरे ते लेकर सांझ लग घर का काम करे जाऊं, फिर भी मेरी इस घर में कदर कोनी। कुत्ते जितनी तो कदर हो इंसान की। या लुगाई तो है ना, कदे की बदमाश है, इसने छोड़ तू, या ना सुधरे। पर अपने धणी ने तो काबू में कर सके से, सारा दिन घरां रहे है, अपने हिसाब से चला सके से तू। काबू की बात करो थम, वे तो मेरी सुणते है कोनी। सीधे मुंह भी बोलूं ना, जब भी बातां के उल्टे जवाब लिकाड़े हैं। बेबे, या डैण ती करवा रही है सारा, सारा खेल इसका रचोड़ा से। दबड़का दे एक दिन। किसी बात करण लाग रहे हो जीजी, इतना कालजा ना दे रख्या मेरे ते राम ने, अक मैं माँ ने सुणा दूं। सुणावण का कालजा ना है तो बेबे सुणाएगी फिर तो। आगे होकर नहीं लेवेगी ना, इतना कोई ना सुधरे। नू कहा करें, अक बालक भूख लागे पर रोवे ना ने, तो उसने माँ दूध ना प्यावे जब तक। और तू नू सोचे है कि तू आड़े बैठी रहेगी कूण में दुबकी, सारे तेरा दुख समझेंगे। बावली से के? तो जीजी, मन्ने तो थारे तै नू सोच के बताई, अक थम माँ ने समझा दोगे, थारे देवर ने समझा दोगे, थारी तो मान ए लेंगे। नू है थम तो दो आने कमाओ, थारी तो इस घर में इतनी कदर भी है। अच्छा ठीक से, रोवे मत ना, ठीक है, मन पे ना लेवे। इब कड़े जा रहा वो? मन्ने ना बेरा। कोई ना, उसने आण दे सांझ ने, ना सवेरे टकराओगा, उसने मैं बताऊंगी। घणा देसी बन रहा है वो। बैठ जाओ थम, मैं चाय बना ल्याऊं थारे ती। ना, मैं बना लूंगी, रहने दे तू। ना, ना, परेशान दिखे। ल्याऊं मैं। अच्छा, ले आ फिर। अदरक थोड़ी तेज कर दिए। या बूढ़ड़ी भी 60 का घेरा माली, पर घर चलाणा नहीं है। पहले तो बाबू ने धक्का लगाया इस घर, करीब लगाण लाग रहे हम। बेरा ना के चाहवे है, एक आधा की बलि ले लेगी ना, जब खुश हो गया। हाँ भाई तेज, यो कमरा तो सीळा ठहरे है। दिन में तो ऊं टेम ना लगा है मिचण का, लैन बदलते हांडां, उड़ै भी कोई नींद आवे ना। वो हीटर ल्या राख्या, वो चला दे ना भाई, किमे गरमाइश हो जा। क्यां के हीटर बाबू, सवेरे की लाइट तो सै भी कोनी। अपणा अपणा कोनी, सारे गाम में कोनी? अपणा अपणा कोनी, और तो सारे सै। मन्ने दिखा बिजली का बिल ना भरया गया, काट राखी सै। अरे बिल के पैसे मैं मित्तर ताईं दे गया था, भरया नहीं है उसने। कद दे के गए थे? मन्ने के बेरा रे। कित सै वो? अमित रे, अमित। हाँ बोलो भाई। बोलो। तुम रुका हो रहे हो, किसी मीटिंग बैठा रहे थे बाबू बेटा? अरे एक बात बता मन्ने, मैं तेरे ताईं बिल के पैसे दे के गया था, भरया ना है के तन्ने? बिल की, मैं तो थारी बोड़िया ने दे गया था, टाइम कोन्या था ना, मैं चला गया था, वो फाइल फुल तैयार करानी थी बाबू। अरे बोड़िया ताईं देणे होते तो मैं ना दे देता, फिर तेरे ताईं क्यों दे था? तो फिर ऑनलाइन भर दिया हो भाई, सारे दिन उस लैपटॉप ने लेके बैठा रहे। तो बाबू, मैं किमे काम लाग रहा था, उसने कह गया था, मैं बिल ना भरवाइए। अच्छा, हाँ, तो वा बिजली बोर्ड में जाके बिल भर के आओगी, और तू ऑफिस का काम करता रहिए, एक काम दिया था वो भी ना करया। तो बाबू ठाली बैठी के करेगी वो? जा और भर आ और, ये लाइट काट राखी सारे दिन की। इतना बेरा का चक्कर काटने पड़ेंगे बिजली आळां धोरै, एप्लीकेशन लगानी पड़ेगी, उनके आगे हाथ पां जोड़ने पड़ेंगे, जब जाके वो जोड़ के जाएंगे। अपनी बात ने क्यों प्राण दे है, अपनी तो दाब दे, गलती में से। क्या ही गलती में हूँ भाई, जब मैं कह के जा रहा, अक भरिए बिल ना। अरे न्यू बेरा हमने दोनों बाबू बेटा ने टेम कोन्या, दिन में भी लाइन बदलां, रात ने भी बिजली आवे, जब भी जावां। और तू भाई ऑफिस के चक्कर में बस सारे कामां ने भूल्या बैठा है। का ऑफिस, 10-15 हजार पल्ले की नौकरी करा, ऑफिस, ऑफिस है। छोड़ दे इसी नौकरी ने, जब ना है किमे काम की तो। मेरे गेल चाल के लाइन बदल लिया कर। नौकरी करो भी इज्जत कोनी, और ठाली बैठ के तमने कदी घर तै बाहर काढ दोगे। क्यां की इज्जत कोनी, फिर काम कोनी करता तू। एक काम सौंपा, उसने भी टाल कर दे है। तो मेरे काम छोड़ दूंगा मैं? अरे तो 5 मिनट लाग गए थी बिल भरण में, 5 मिनट सारी लाग गई थी। बिल भरण में 5 मिनट लागा बाबू, आण जाण में सारा दिन खुंड जाए है। खुंड जा सै, अरे बैठे बैठे भरना था, कित्ते कोन जाणा था। बैठे बैठे मेरा फोन बंद हो रहा है इसमें। सारा दिन कोन लागदा बाबू, जाण में जोर पड़े सै, लड्डे चाहिए जाण ने तो। भाई बहानाबाजी सीखे, तेरे ते सीखे। काम दुनिया करे है, पर तेरे ढाल बहाने कोन बनावे भाई। के बहाना मार दिया बाबू? तो बहाना है यो, एक काम कही थी, वो ना पूरा कर रहा है। खड़े हो। ले वो पैसे मन्ने ले आके दे। ले दूंगा, थारा सुहान कोनी बैठ। मैं आप भर आऊंगा बिल। सुहान भी कोनी आड़ा, सारा बाबू चढ़ाया मरेगा, जंगल सारू उखाड़ दे खाट। सारी उम्र ही मन्ने ठेका ले राख्या है के थारे ताईं कमा के खुआण का, थारी भी कम जिम्मेवारी बना है के? कोई ना बाबू, सवेरे मैं जाके भर आऊंगा। अरे तू थोड़ा सीख ले रहे हो कंप्यूटर का काम, ये छोटे मोटे तो तू भी कर देगा भाई। इसा मैं सीखणिया होंदा तो इतने पढ़ लिख के ना रिश्ता फालतू नौकरी लाग्या पाऊं रे। कोई नहीं, मन्ने भी शौक डले डले होण का। ले ठीक सै, मैं किसे छोरे ने पकड़ के वो फोन फाना तो भरे हैं, उसमें भरवाऊंगा भाई। ये बिना काम की टेंशन देण ने खड़्या रहे यो तो। सारा सामान खिंडा के धर दिया। टोवेगा अपना तेल और खिंडा देगा सारा सामान। हो गया के तेरा मेकअप? हो गया के, न्यू बता दे एक बार, सिंगर ली के? के हो गया इब? कदे तो सीधे मुंह बात कर लिया करो। सीधा मुंह तो तू को काम करे है? तेरे ती जो काम कह के जाओ ना, वो काम तने कदे करना नहीं, और मेरा तो तने कतिया नहीं करना। मन्ने के कर दिया इब? तेरे तो मन्ने न्यू कही थी ना, अक बिल भर जाके, रपिये दिए, सारा काम, और तेरे कह के गया, तने वो काम फिर भी नहीं करया। तो बिल भरण चली जाऊं तो फिर थारी माँ चिल्लावे, सबकी सुणन ती बैठी हूँ के मैं आड़े? अरे मेरा बाबू चिल्लाण वाला मेरे पे, वा कोन दिखती तने? तो कितनी सुनाई उसने, बेरा है? तो वा मेरी गलती है? ना, सारी मेरी गलती है, तेरी गलती कोनी। भर आ और जाके बिल। तो जुबान ना लड़ावे मेरे गैल, जुबान ना लड़ावे। ये बता दूंगा तने। घेटी में एक गूठा दे दो मेरे, नू के मैं मरूं हूँ? अरे तू के भगवान ते मिलके, न्यू भी कोनी बेरा, मर रहा भी कोनी तू। बेरा नी कड़े करमां में धर दी, फोड़ दिए ना मेरे करम। जे इतने दुखी हो रहे तो मन्ने म्हारे घर ए छोड़ आओ, चली जाऊंगी मैं तो। दिन रात मैं तो आप छक ली थारे ताने सुण सुण कर, थारी मार खा खा के। क्यों छोड़ आऊं तने घर ने, न्यू बता दे एक बार, क्यों छोड़ के आऊं? क्या खातर ल्याए थे? क्या खातर ल्याए थे तने? काम करण ती ल्याए थे ना, अपना काम फूक्या कर घर का, जो कहे वो करया करे। तो कौन सा काम इसा है जो मैं ना करती? और यो कहीं यो कर दिया के, न्यू बता दे एक बार, न्यू सारे काम छोड़े तू कहीं ओड़े, मेरा तो एक भी नहीं करेगी। तो ये बाहर का काम भी मैं ही करूंगी के? थारे ते बिल ना भरया गया तो उसमें मेरी गलती है? बिल भर के आओ तो लाइट घर ना आवे रे, इब लाइट कोनी ने, घर का ए काम था यो भी, बाहर का कोन था। ठीक सै, अगर थम ऑफिस में जाण की भी टाल कर दो, वो काम भी मैं कर लूंगी। रपटा मारवा बोल रही थी फालतू। वो बड्डी की बड़ी कदर है इस घर में, क्योंकि वो दो आने कमा के ल्या जाते हैं। तुम भी नुए सोचोगे मैं भी बाहर चली जाऊं कमाण खातर। तेरा क्या कोन है तने बता दे पर, क्या कोन है तने बाहर जाने की? लखण तो थारे ये हैं। तने को नौकरी पे को रखा है, धक्के काम कर लेने वो ये तेरे खातर तो बस है। थारे तो मैं किसी दिन पैर धो के भी पी लूंगी ना, जब भी थम राजी ना हो, थारा तो मैं कितना ही कर लूं, पर थारे ये लखण रहने हैं, थम ना सुधर सकते जिंदगी में कदे भी। रे माँ, तो मैं तेरा सुधरा, तू सुधरी, न्यू बता दे एक बार, तू सुधरी के? हैं? तू सुधर गई? जुबान लड़ाई ना, जीते मार दूंगा। काम करना नहीं, जुबान लड़ा लो, इस पर कितनी भी है, तर तर चले जाएगी। बता दूं सुधी निमतना, जागा तो एक भी शिकायत पाएगी, लटकाए दूंगा पंखा के। समझ गई ना? जुबान कोनी के, अक मुंह में गुड़ की डली आगी तेरे, तो न्यारा वाला तो काम कोन चाले, जुबान में तो चढ़ लिया कर की मैं, आगी बात समझ में? वो तो मैं तेरी बोला तू, एक काम की बात है, कोनी आना करी जा तेरे पे, समझ गई ये? हाय माँ। के है? के करके मानेगी? के कर दिया? हारी लाऊं दूध की? क्यों तो जा रही तेरी? क्यों, मन्ने के कर दिया? और बोले की ढाल है तू? सही बोलूं मैं, जिसा तू खेल इस घर में रच रही है ना, उस हिसाब तो मैं जमा ठीक बोलूं। मैं तो झेल गई थी तेरी मार ने, उस दोनों की ने क्यों मार लाग रही है तू? अच्छा, तू भी मातण बन के आई है के? थम के करके छोड़ोगी, नू बता दे। तू तो हाथ ते लिकड़गी, तू के चाहवे है? उन्हें भी हाथ ते काढ दूं, तेरे सर पर नाचै वा भी। बसा लिया मन्ने तो। ओहो। हाथ का मैं तो क्या नाम का? हाथ में का दे दी तेरा वो, रात ने कूट के सोया है क्या तै? ए, काल की घर में आई है तू, तन्ने बसा दिया, मैं आड़े के करूं हूं, हैं? बसा ये ढोले खेलूं मैं आड़े? मेरा बाबू ने करया जो करया, तेरे बरगी ना की कड़े घर बसाऊं थी। हाँ, बाबू ने करया है, बाबू गैल मैं गैल कंधे ते कंधा मिला के चाली हूँ। और तू तो अपने खसम नाल छोड़ के ना जाती रह तू। तू खेत कार के क्यों ना करवाती? लिकड़ जा प्रतिष्ठान का मैडम बन के तू। अपणे खसम ने तेरे बरगी आगे झुकण ना देती, ये कमाऊं और अगले की झोली में फट दे दिया। मैं तो तेरे खसम ने ना मारती, क्या है और तू के खो तो खोला होती, टांग खींचणी हमसे तू। अरे सारी जाणूं मैं तन्ने। तू मन्ने इतना जानती, जिस दिन मन्ने जान जाएगी ना, तेरे स्वर्ग में साझा हो जाएगा। मन्ने इसा स्वर्ग चाहिए कोनी जिसमें तू बसती हो, वो तो नरक आपे बन जाएगा, जरा तेरे पग फेर पड़ेंगे। मैं आखिरी बार बताऊं बाई माँ, वो छोटली तै किमे कही ना, मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। तेरे तै तो भुंडा मैं किसे ने लाती भी कोना। छोटली, तेरे तै तो किमे ना किमे ठीक सै, तू तो गई गुजरी, गए खानदान की, क्यां तै बड़गी तू म्हारे घर में? गाम गया था ब्याहण ने, भाज के ना बड़ री, और तन्ने भी डेढ़ हाथ की जीभ फेंक रखी थी जब तो। छोरा ब्याहणा था जमींदार का, लागी लुगी बहू आई थी। तेरा गाम में रुक्का पाटे था, रुक्का। क्या मैं तो छाती चौड़ी करके चाले थी। अरे मेरे लागड़ी बहू आई सै, मेरा तो छोरा हीरा सै। या छाती तो ना बोच के धर दी। देख रही, मन्ने बेरा किसा रुक्का पाटा है, मेरा पेटवा बोच के धर दूं। तू हाथ लगा। और लगा, बोच पेटवा। नू बता ना, वा सूधी थी बेचारी, भला घर की थी ना वा तो, उसका क्यों मोर बना रख्या तन्ने, वापस लेण दी के तन्ने? ये काम भी लक्षण भी तू दिखा रही है। तू आरे लारी हो के, जब वो फालतू बोले सै ना तो वा बोल जा। सच्ची पूछे ना, मैं तो दो टेम कहूँ, मगर रांड का दो दे उठदी कर, दो दे बैठदी कर, जब सुधरेगी। असली ला ली नाग सै तू काला। तू सुधरेगी नू, तेरे उठती बैठती का ना लागते। मरवा दे। तेरे लाग जा ना, तो तू सुधर जा। मरवा दे। मानस बन जा, तू मानस की जूनी में हो जा। मैं तो मानस हूँ, अपना बसा रही हूँ। बसा रही है तू? हाँ। मेरी छाती जाणै तू, अरे क्यूकर बसा रही है? तड़के प्रतिष्ठान का तू लिकड़ जा है और बसा रही है तू। अरे गाम है। अरे तूने नू की नू छोड़ के लिकड़ मैं नू कुछ कोना, तू कोना तू बोलण जोगी। मेरा आदमी तेरा रोटी लाल हाण था। तेरा सारी उम्र खो दी उस आदमी की, दूसरा की गवाही भरवाई है जिंदगी भर उसने, और करे क्या है? तू मेरे आदमी के बारे में क्यों सोचे? कौन अपने आदमी के बारे में सोच लेने तू, हैं? भला वो मेरा जाम सै। भला चंगा वो, वो तो पछतावा है, वो अरे तूने पैदा कर रखा है। इसके बाद तो पछतावा अगले ने। तू तेरी माँ की जामी और तू मन्ने बेरा ना के जाम रखी है। छोड़ दी पैदा करके तू। छोड़ दी। अरे मैं छाती पर नाचूंगी। हाँ, वो कर लिया तूने, पर मैं ना अपना दूं तने। अपना लाल ने समझा दे, दोबारा हाथ लाया ना, पोसे पता पाड़ दूंगी। हाँ, पोसे पर तू और रहेगी राक्षसनी घर में। दिमाग खराब। के सै? क्या हो गया? क्या कलह मचा रखी बाहर ने? तेरा खानदान ना जानता कोना तू, कोई सुहावै इस लुगाई ने, हैं? दो छोरे तो के जाम दिए, या तो नू सोच रही है मन्ने कोई दुनिया का महान काम कर दिया, और दो छोरे के दम पर मैं पूरी दुनिया ना मुट्ठी में राख सकूं। तो डट जा, क्यों ताती तावले हो है? माँ की तो आदत सै इसी। मेरा खानदान ते ही, मेरे ते ही इस तरह गाल दे जान तो है ना, इसते हमने रुपये दे रखे सैं और हम बोल नहीं सकते ही। फिर तने माँ का बेरा कोनी, नीची खेंच ले मेरी, कि मैं ना जुल्म होण दे, क्यों मेरा भड़क करया करे? मैं ना भड़क करती। और रही बात नीची खेंचण की, तो मैं तो नीची खेंच के भी काम चला लूं, और वो नहीं तो स्यामी बोल के काम चला लूं। वो छोटन ती की कर रखी है खराब माटी, मर मर का है ना कति उसका हुलिया बिगाड़ रखा है। रात ने छेती सै बेचारी। हाँ, हाँ, छितवावेगी छोटली ने, उन्हें नू बेरा ने, बड़ला तो जोर चाल्या कोनी, दाऊ भड़काया करदी मन्ने तेरे खिलाफ है, अक बैग टांग के जा सै, भाजेगी अर फलाणी, लेकिन मैं तो मान्या कोनी, घर बसा लिया मन्ने मेरा। अरे यो अमित सै फद्दू, यो किसे दिन का कोनी। या बात ना जमा ठीक कही है, यो है कति नीच कह को आया। और तने एक बात देखी सै, अपनी लुगाई ते बहाना देता, और बाहर पड़या रहे हो एतवार वाले दिन भी, कड़ै जा सै? बेरा है कोनी इसका, कड़ै जा कड़ै नहीं। आपके डकै सै यो माँ का सहारा लेकी, और माँ इसका सहारा लेकी दादागिरी करण लाग रही सै म्हारे सर पे। माँ ने तो चाहिए है जब, एक तो अपनी मुट्ठी में चाहिए है। सारा खानदान में दो ही निकम्मे, कै तेरी माँ, कै यो जाम्या सांप बरगा, किसे दिन का नहीं। 15,000 में बेरा ना गाम ने मोल लेण ने हो रहा सै। अरे इन्ने की मारी तो मन्ने तेरे तै नू कही थी, अगर नौकरी करी जा तू छोड़िए ना, नहीं कह थी तू कलह के चक्कर में छोड़ दी। और मैं लिकड़ जाऊं खेत में, अपने दोनों सही पांडा छूट रहा है। अपना तो छूट गया, माँ उन्हें वा रोंदी पावै सै, तो सवेरे सवेरे इसी हालत देखे, मेरा तो कति माथा ठनक गया। तो हम के करां बे, नू तो बता दे, इन्हें समार आऊं। एक बार तो सुनाऊंगी इसने, इस हरामखोर ने ऐसी सुनाऊंगी, धरी जाएंगी, निस पठाई जाएंगी। तू मेरे लिए खच्ची कूट दे, समझ में आएगी बात। तेरे आगे रोण आवेंगे पाछे, तेरी बहू नू बोले सै, तेरी बहू नू बोले सै। अरे मन्ने आज ती सुनी हो तो आज सुनूं मैं, और जब गलती करेंगे तो कौन सुनेगा? कोनी भाई, घणी गंदी लुगाई तेरी माँ तो। देख फिर नू कहेगा, नू कहवे। तो मन्ने तो बेरा सै। यो और भी खानाबदोश जाम दिया एक। इन्हें नू ए कोनी बेरा आपकी लुगाई की इज्जत क्यूकर करया करें। और तने के लागे है, जो आपकी बाहणा की इज्जत नहीं करता, भाभी की नहीं करता, और लुगाई की, वो माँ की कर लेगा के? ऐसी पाछा पलात मारेगा, इसका समझ में नहीं आओगी। तो या चीज माँ का समझ में कोनी आंदी। तू एक काम कर। हाँ। मन्ने गोली ली है, एक कप चाय प्या दे मन्ने, मेरा सर में दर्द है, देख खेत में भी ना गया। बनाऊं, उसने भी दे के आऊं, छोटन ती ने, मैं पीऊंगी। माड़ी फालतू बना लिए, बाबू जा रहे खेत में, दे आऊंगा जाके। अच्छा। छुटकी बेटा, तू आड़े के करे है? यो माँ, के हो गया? क्यां तै रोण लग रही है? कुछ ना होया, तेरी लुगाई बता देगी के हो रहा है, के ना हो रहा। तू भी उस्से की मानेगा, अर किमे कसर रह रही है ना, तू भी सुणा जा मन्ने। मैं तो किमे कोनी कहंदा। अरे के बात होगी, क्या सुणा दी उसने? उन्ने देख, वा तो तड़के बैग टांग के लिकड़ जाया करे। अरे मैं घर का काम करूँ, इतना धंधा फूकूं, अर मन्ने सुणावे है, बेशरम। उन्ने नू सोचणी चाहिए, अक ले आऊं तो दो घड़ी सासू के बैठ के ना पां दबाऊं, पर ए है, आके ने अर दो चमोले और मार के जागी मेरे में। हाँ, या तो गलत बात सै माँ उसके लिए, या तो गलत बात? तू मेरे आगे बैठ के कहे जा गलत बात है, गलत बात। तू उसने कुछ मत कहिए, मन्ने और कहण लाग जा तू भी। क्यां तै कोनी कहंदा, तन्ने बेरा काल तेरी बात के ऊपर तो काल थप्पड़ भी मारे मन्ने रात ने उसके। सच्चे मारे हैं? और हम ले तू कह दी, तेरे आगे खाल तार दी उसकी। मैं क्यां ती कहूँ खाल तार दे, फेर मेरे सिर पै आवैगी, तू उसने सुणागा, वा मन्ने सुणा के जागी। क्यां ती भाई, धंधा ना फूकती मैं घर में, हैं? जब कर रहा है तो फिर के बात होगी? और इसी के सुनी छूट रही हो? तू एक बात बता, हाँ। मैं घर में काम करूँ हूँ कि ना करती? करा है। फिर वा छोटली बहू है, उसकी मात भरण लाग रही है। उसने मैं दो काम की कह दूँ तो उसका क्यों रोणा पड़े है? नू बता दे, खुद भी नहीं करती और वा नू चाहवे है मेरी पैड़ा पर भी ये छोटली चाले। क्यां ती भाई, हैं? ना। कोई सी घर में तो टिक जा, आप तो लिकड़ जा है, छोटली तो काम करेगी और गैल लाग के मैं करवाने लाग रही, फिर भी हाय राम। अबे नुए तो बात है। हाँ। या तो चाहे एकली दुखी रही जा तू, दोनों लिकड़ जाए। और ब्याह क्यां खातर करवाया था म्हारा? क्यां खातर करवाया था? नुआ करवाया था, धंधा फूक ले। पर है, तू तो चाहवै था ना नौकरी कर ले, वा नौकरी करण लाग गई, मेरे सिर पर मंडराण लाग गई। और तो और वा नू चाहवै तू भी उसका गुलाम बण के रह। बता, जाम राख्या मन्ने, तू मेरी मेर क्यों नहीं लेता? मैं तेरी ए मेर ल्यूं सूं मैं, और किमे बात ना है। और नौकरी तो उस पर नू करावां, तो नू तो सुणे, 15-20 हजार रुपये, 30 हजार रुपये आवे, अपना बचत ही होवे है। अरे उसकी बचत होवे, म्हारी तो कितना भोभा करती हुआ, म्हारे तो के देवे, के चवन्नी धरे मेरे, मेरे के टाट सड़ावे है वा। किमे बात कोनी माँ, के घर के चार काम कर लिया कर, तू क्यों रोई जाया कर सारी हाण? अरे जकोई, मैं काम तो कर लूं, काम का रोणा कोना, पर जो फालतू एन टेन रखे ना भाई, वे बर्दाश्त कोना होती। दिल में घा कर दिए मेरे, छेद कर दिए उन्ने। किमे कोनी कर रखा था, तू रो ना, मैं समझा दूंगा। आज रात ने फिर काटूंगा उसने, तो मन्ने देख वार हो खेत में, बाबू बाट देखा चा की, तीन फोन आ लिए। तू पे मेरे आगे समार दे उसने, मेरे तसल्ली होवे। वा मन्ने दो बोल इतने कड़वे कड़वे बोल के जा भीतर बैठे मेरे। ईब जांगा ना, उन्ने नू हो जाएगी अक माँ कदर बैठ के, माँ ने भर दी। क्यों तू तेरा नाम पर क्यों बदनाम कर? माफ सुनाई दूंगा। छोटी बात चाहिए ना तो, छोटी बात उसकी पांदी और उसकी खाल मैं तार के दिखाऊं, देख। पक्की बात है ना? ले बोल। तू मेरा बेटा है ना, नू बता दे, तू उसने सुणावेगा कि नहीं सुणावेगा? जै सांझ ने आके तेरे पायां में नहीं पड़ के तेरे ते माफी मांगा तो बोल। आजा बेटा, उरे आजा। पक्का, मां पक्का। पक्का। एक मिनट, इसने खिला ले छोरी ने। मैं बाट देखूंगी फिर, हाँ। पक्की बात है, और बोल, मैं खेत में जाया हूँ इतना। हाँ, ठीक सा भाई, तेरी सुणा दे। ठीक सै के? माँ, के करण लाग रही तू? कुछ ना भाई, ये काम ना रोऊं सूं, और के करूं थी? तू के लिया है यो? यो तो थोड़ा बहुत फ्रूट सा था, वो दुकान पर गया था, फिर आड़े पाया कोनी, फिर मंडी कां चला गया, मैं लिया हूँ, थोड़ी बीमार हो रही थी ना, कल घणे मार दिए उसके। अरे माथा न पकड़ी बैठी है, उठ दियो, बुखार चढ़ रहा है। बीमार थी, कौन फ्रूट खवाया करे? नू तो हो ना भाई, बरती बरती सै, को त्योहार है, जब तो मैं मान भी लूं। अरे बीमार पड़ी है, तू फ्रूट खवा खवा के न के बनाना चाहो तू उसने? अरे कमजोरी आगी माँ उसमें, बुखार घणा चढ़ गया, प्लेट पड़न हो रही है। अरे रुक जा, उसकी कितना प्लेट पड़न हो रही, वा मेरी ये थाली बाहर बगाड़न हो रही है। मेरे तो टूक खुसण आले हैं घर में ते। के बात माँ, इसा के हो गया तेरे गेल? और कौन है वो जो तेरी रोटी खोस लेगा? भाई, पहला तो एक थी, इब दोनों होगी। अरे वा फंड भर रही है तेरे आली बहू, कित्ता उसके बुखार बुखुर ना हो रहा। पहला तो वा एक बोल्या करती, इब तेरे आली बहू में भी बढ़कर ना बड्डे आली बोला सै। फिर तो समझा कोन सकदी के, दे ले न गोडियां नीचे, दोनों ने घेर और छड़ दे। जो कौन से चोसी जा मन्ना कह दिए। भाई, बुढ़ापे में मेरे बस की कोना, मैं तो ये धंधा ही पीट लूंगी, फंड करके तो वा पड़ी है। और तेरे बारे में बोली सै, और मेरे तो सारे घर वासे ना रोगी, तेरे नानी नाना के बारे में फिर उन्ने के के कह दिया उसने। बडली। और बडली है तो भूत बन के बोला सै आड़े। के बोली? नु बोली, तेरे बारे में भी। नु बोली, अक ना जै छोटली बहू थी, हम इतना के मैं भी कह दी ना, तो पोचे में तो हाथ ना पाड़ दूंगी। इतनी बड्डी बात कहेगी तेरे बारे में वा। वा पाड़ देगी मेरा पोचा? हैं? वा पाड़ देगी के? ना, मैं इब्बे देखूंगा। अरे काम कर, उन जगा के ल्या छोटली ने, जगा के ल्या नीचे अर काम करदी, पाणी चाहिए ना। भाई, जा उसका पाणी टपा गया, लटका दूंगा उन्हें, फांसी लटका दूंगा, बताऊं। अर फूक फ्रूट ने आड़े, ठीक सै ना, उन्हें मैं देखूं जाके। फ्रूट ने तो क्यों फूकूं भाई, मैं खा के सेहत ना बना लूंगी। के बात भाभी? के है? खुश कोनी मेरा घर बसा देख के? हाँ, मैं क्या तो नाराज हूँ थी, मन्ने के लेना देना। और के करके छोड़ेगी तू, के पाड़ तवाड़े करण लाग री, बता दे। तो मन्ने कद पाड़ तवाड़े कर दिए? किस दिन तिल्ली लगा दी तेरे रिश्ता में मन्ने? ना तू के कही, अक बाजू पाड़ दूं तेरी? दाऊं पाड़ दूंगी। तू हाथ में कोनी लाओगी। तू तेरी माँ ने घणा शेर जाम्या, तू उसका मान चढ़ जा ले, क्या हाँ, मैं जाम रख्या हूँ शेर। सूना रांडा हांडै तू। हाँ, सूं सूना रांडा, बता के करेगी? हाँ। तू देखेगी मना। तू रहण का रांडा था, गलती तो तेरे पर था। और तेरी माँ रांडा सुहाऊं कोनी ये चीज। अरे तू के मन्ने देख के खुश है, तू तो न्यू सोचै भी भाज तो भी अच्छा इसका उजड़ जा। लुगाई का मार का मर्द बणे के, बाहर टकरा, तन्ने बेरा पाट जा नूण तेल का बा। काम करा पीटण आले, उस दिन ताणे कोनी मारदा मैं, खुश कोनी मार के। तारे घर की छोरी मजा दी काम करण ने। भाभी, हाथ कोन ठा सकदा मैं, मान जा। ओ, हाथ ऊंची आवाज गल ठा रहा है। हाँ, अच्छा, तू हाथ पाड़ दे मेरा। ए देसां का बदकार तू, तू बोलो ना मारा है। किसे भी दीन का करो, तेरे को तेरी लुगाई नहीं संभाली जाती, उसकी इज्जत नहीं करी जाती। अरे मैं तो ठीक संभालूं मेरी ने, को संभाल दे सब ने। वो समझ ला भाई, देश है, रांडा गुलाम, साला किमे करण जोगा नहीं। वो साला, तू के है फिर? है घर की घर में ब्याह करवाओगा ही बे, बेशरम है। चुप रह, घणी मेरे गल जबान ना लड़ा है, हाथ उठ जा काम काम अभी। डीसी सै तू, तेरा के जबान ना लड़ा। हाँ, मैं सूं डीसी, बता के करी। मैं न्यू कहूँ, तेरा तीन मत ना करे ना, ठा के ढीम सर खोल दूंगी। कदे ना मारे। माँ के पल्लू का बंध्या। और कदे ना मारे मना। हाँ, रांडा तो थी इसी, औलाद और इसी कर ली। ना बसण देवां तेरे ढूंढ ने। अरे तम मेरी माँ ने देख के ना दुख रहा हो, ना मार के छोड़ोगी तम, तारा जब तसल्ली बैठेगी, मैंने बेरा पट लिया। लुगाई का तो रांड की रांड मार दे, लुगाई का मार का के खलीफा पाका, अपना भाई आगे बोलिए। के बोलूं भाई, भाई तो सा मुंह कर देगा 1 मिनट में। भाई तो के मैं कहता है, कोनी बोलता पर मरती। क्यों बोल लगा, अगले ने बेरा है, गू में डला कोई ना मारे। और तमी है ना माँ बेटा वो एक गू सो, तारन डला मार के खुद चिटम चिट होना सै। अरे हम तो कोनी कौन सा भी गू, तमने कर दिया रे गू, मुझ सब बराबर करके धर दिया। फिर लकड़ के क्यों ना चाल जाते माँ बेटा, तमने सुहाओ भी ये चीज है, आड़े पड़ा रहना है। सुहावा क्यों नहीं, म्हारा घर सै, अर आड़े रवांगे, कौन सा अपना घर नहीं है, बताने पर। रांड ने जमा अपना रूप तारे है, घर सै लवांगे। कति जिंदी जागदी रांड बनाई है तो छोरा थोड़ी बनाया। हट। अरे भाग है, दर्शन भी मुंडे तेरे। अगर मेरे घर आगे तो कभी बीच में पड़ने की जरूरत ना है। हाँ, हाँ। रांड ने देखो, पहले भाई काबू करनी पड़ेगी। निकल बाहर। माँ। ना, एक काम ना कौन करेगा? फंड लेके कै दिन होले पड़े हैं? तेरी माँ का लोग करण आऊगा है। तो कौन से फंड कर दिए मन्ने? काम तो करने लाग रही हूँ, जान तो मार दो, जना सबर होता तो थारे। ए, बुखार का बहाना ले पड़ी तू, हैं? या जबान इतनी चो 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 चालण लाग रही, इतने कौन संभालेगा? आज लग तो ना करे मन्ने ये बहाने, थमने नहीं करा माँ काम किमे भी। इसमें तो बॉडीगार्ड छोड़ रखे हैं और आज न्यू देखो इस आंगन में इसने कौन है बचाने, किसा बॉडीगार्ड है वो। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे ऊपर हाथ ठाण की? मैं जितनी थारी बर्दाश्त करती जाऊं, थम उतने सर पे चढ़ते जाओ। जानवर ना हूं मैं, मैं भी इंसान होंगी, मेरे भी तो दर्द होवे है। ब्याही आ रही हूं मैं, कोई मोल ना लेकर आ रहे थम मन्ने। और मैं इस घर की बहू हूँ, नौकरां ते भी बदतर हालत करके धर रखी है थमने मेरी। के काम ना करती मैं, और कौन सा कहना इसा जो थारा ना मानती, फिर भी दिन रात मेरे ऊपर हाथ ठाओ थम। के बात है? क्या हो गया रे बहू, क्यों रुआ रखी है? लाल गाल क्या तोरी चेप दिया के? बेटा रे, ये बहू को ना घोड़ी है, लात मार रहे हैं। मित्ता के ऊपर हाथ ठा दिया, मेरे ऊपर भी हाथ ठाण चाली थी। बताओ, डट जा, पट्टे छोटे डट जा, ये ढोंग छोड़ दे ही बे। बेटी, तने एक कसर छोड़ दी बस। लगता है यो काम इसका साथ और कर देना चाहिए था। देख ले बेटा, के कहण लाग रहे ना। ठीक कहण लाग रहा है। अरे, क्यों करे इसे ये बना रखा है तने, किसन नहीं टिकण देती वैसे। तेरी ये चौधर में अपना पा दे रखा है। अरे इसने मजबूरी मारया है थप्पड़ तेरे। बाबू, चौधर करणी में गुण भी तो होणे चाहिए। प्यार तै बोल के चौधर कर ले, और कुण नाटा था? पर ना, आड़े टेढ़े, उसने उस गैली भिड़वाणा, उसने उस गैली भिड़वाणा। अरे के मांगे है तेरी ये? काम ना करती, के ना करती, सारी हाण इसके गैल पड़ी रहे। के बात सै? हाँ? न्यू ना मानना तू, है ना? तेरा मन न धरने पड़ेंगे। डट जा बाबू, रहने दे। और तू देवर, एक बात बता, लुगाई का मार का तो बड़ा चौड़ा होया करता, आज क्यूकर मुंह लेके जागा गाल में? अपनी बहू पर पिट लिया ने, पिटवा ली होगी जात। एक दिन तो पैर की जूती भी चुभ्या करे, जब आ पैर में घणी रोंदी जागी तो, या तो फिर जिंदी जागदी लुगाई है। और पहले समझाया करता तेरे ती, जब तो तने मानी कोनी, जब तो मन्ने एक रांड का गुलाम बताया करता। अरे यो तेरी माँ की सिखाइयां मारया था, इन दोनों की एक का बात सै, एक बोली। सही बोल रहे हैं दोनों जने। आदमी नै ना लुगाई पै हाथ ठाण तै पहले ये बात सोचणी चाहिए। जिस दिन वा उल्टे मारण लागी ना, बड़न नै जगह नहीं मिलेगी। या तो इस घर का नाश करण पर तुल रही है, तू भी इसके गैल गैल। ले, इस तै सीख ले, तेरी भाभी तै सीख ले, घर क्यूकर चलाया जा सै, के करया जा सै। बस नौकरी के घमंड में छेड़ रहा है, माँ की बात मानै सै, आपकी बहू नै पिट्टै सै, और भी कोई करै है के ये काम है? माँ नै तो, मुंछा नै, माँ नै तो नीचे नहीं है। माँ नै तो चाहिए है बाबू, एक नै खुंड बजाण नै। माँ नै तो, मैं भी थोड़ी बकोया हूँ। अर सविता। जी तो इसा करा है इसने, क्यों तो डट जा बाबू। अर सविता, फांसी पर लटका दियो इसने। हम तो तन्ने भी न्यू कहांगे। देख, आज जो है वा तेरी मजबूरी थी, बाकी है ना, आदमी पै हाथ ठाणा ठीक कोन्या होता। आगे ध्यान राखिए, कदे इसका हाथ खुला नू तेरा खुल जा। ए ना बेटी, हाथ ठाए बिना मानना ही कोनी है। मैं तो न्यू कहूँ, यो पहले कर देणा था काम, लठ लेके इनके बंगड़ मारने थे दोनों माँ बेटा के। गलती की बाबू, आगे इसी गलती कदे भी ना करूं। अरे स्याणी, तू भी माफ कर दे मन्नै। हाँ, बेरा है यो तो, आगे तू इसी गलती कदे भी ना करे। इस तै बढ़िया आला इलाज बनेगा, जो आगे गलती करेगा तो। अर तू, जै तीन पांच करी ना आज तै पाछे, तो ना तलाक दूंगा और घर तै बाहर काढ दूंगा। हांडे जाइए गाळां में धक्के खाती, ना, अर इसने भी गैल ले जाइए तेरा ही। ना, ना, स्याणा, मेरे तै तलाक दे दो, मैं कित जांगी? मेरे दोनों बेटे हैं, दोनों बहू हैं, बहू नहीं, मेरी बेटी हैं। ये बहुत मानने लाग गई। पहले कर लेती ये काम, अक तेरे बहू बेटे हैं, घर बसा दे इनका, पर ना, तीसरी बात ल्याकर उद्दम करना घर में। मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दो। आगे तै शिकायत का कोई मौका को ना दूं। शालू, सविता, माफ कर दो बेटी मन्नै। मन्नै तो अपने दोनों छोरे सिखाए, अक थारे भेड़ भिड़ जा, पर थम दोनों सही थी, दोनों भाण भाण बण कर रहो थी। माफ कर दो मन्नै, माफी के लायक ना हूँ, फिर भी माँ समझ के माफ कर दो। ठीक सै माँ, जब तन्नै अपनी गलती का पछतावा है सै, तो फिर के माफी रहगी? बड्डी आखिर तू म्हारे तै। ए ठीक सै बेटी, हाथ जोड़ के माफी मांगे है तो एक बार कर द्यो माफ। क्यों थाम भी पाप की भागीदार बणो हो ना? इस लुगाई नै सारे कुणबे का गींड बांध राख्या सै, किसे के पंजे नहीं टिकण देती। अरे खड़े खड़े के देखो हो, कर ल्यो अपना अपना काम। चल श्याम। तमाशा बना राख्या है। ओ, हेलो बाबूजी, छुट्टी है ना आज? खेत कानी हो ले, लाइन पाड़ के धर दे गेहूं में, मैं देखूं हूँ। चल। थोड़ी देर में चला जाऊंगा बाबू। थोड़ी देर में? लिकड़ ले।